आकाशवाणी जम्मू ऐ। हून तुस श्रुति खजूरिया ते विजय बजाज कोला खबरां सुनो। पैह्ले खास-खास खबरां। जम्मू कश्मीर असैंबली चुनाएं दे अज्ज घोशत नतीजें च नेशनल कांफ्रेंस 42 सीटां जित्तियै सब्भनें शा बड्डी सियासी पार्टी दे तौर पर उब्भरियै सामने आई ऐ। भारती जनता पार्टी ने 29 सीटां जित्तियै असैंबली चुनाएं च अजें तोड़ी दा अपना बेहतरीन प्रदर्शन कीता ऐ। बीजेपी दिएं युवा नेता शगुन परिहार होरें नेशनल कांफ्रेंस दे दिग्गज नेता सज्जाद किचलू होरें गी हराया, जिसलै के आम आदमी पार्टी दे मेहराज मलिक होरें द'ऊ साबका मंत्रिएं गी हराइयै डोडा दी सीट अपने नांऽ कीती ऐ। कांग्रेस, नेशनल कांफ्रेंस ते बीजेपी दे केईं दिग्गज नेताएं गी इनें चुनाएं च हार दा सामना बी करना पेआ ऐ। जम्मू कश्मीर विधानसभा चुनाएं च सत्त आजाद मेदवारें बी अपनी-अपनी सीटें पर बड्डे नेताएं गी हराइयै जित्त हासल कीती ऐ। ते भारती वायुसेना अज्ज अपना 92वां स्थापना दिवस मना करदी ऐ। हून खबरां तफसील कन्नै। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कुल 90 विधानसभा सीटें चा 42 सीटां जित्तियै नेशनल कांफ्रेंस प्रदेश च इक्कली सब्भनें शा बड्डी पार्टी दे तौर पर उब्भरियै सामने आई ऐ। दूई भेठा भारतीय जनता पार्टी नै जम्मू संभाग दिएं 43 सीटें चा 29 सीटें पर जित्त हासल कीती ते ओह् दूए नंबर दी पार्टी बनियै सामने आई। उआं नेशनल कांफ्रेंस ते कांग्रेस पार्टी दा गठन बहुमत लेई लोड़चदे 48 दे जादुई आंकड़े गी हासल करदा नजरी आवा करदा ऐ, कीजे कांग्रेस पार्टी गी जम्मू कश्मीर दिएं छे असैंबली सीटें पर जित्त हासल होई ऐ। प्रदेश दिएं 90 असैंबली सीटें चा नेशनल कांफ्रेंस नै 42 सीटां, बीजेपी नै 29 सीटां ते कांग्रेस नै छे सीटां अपने नांऽ कीतियां न। एह्दे परैंत पीपल्स डेमोक्रेटिक पार्टी नै त्रै सीटां जित्तियां न। जम्मू कश्मीर पीपल्स कांफ्रेंस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी ते आम आदमी पार्टी नै इक-इक सीट जित्ती ऐ, जिसलै कि सत्त सीटें पर आजाद मेदवारें जित्त हासल कीती। साबका मुक्खमंत्री ते नेशनल कांफ्रेंस दे वरिष्ठ नेता उमर अब्दुल्ला होरें बडगाम ते गांदरबल दौनें सीटें परा जित्त हासल कीती। इस्सै चाल्ली कांग्रेस दे पीरजादा मोहम्मद सईद होरें अनंतनाग सीट, जिसलै कि नेशनल कांफ्रेंस दे अब्दुल माजिद भट्ट होरें अनंतनाग वैस्ट सीट थमां जेतू बने। जम्मू कश्मीर पीपल्स कांफ्रेंस दे सज्जाद गनी लोन होरें हंदवाड़ा सीट अपने नांऽ कीती ऐ। कांग्रेस पार्टी दे वरिष्ठ नेता गुलाम मोहम्मद मीर होरें डूरू दी सीट जित्ती लैती ऐ। सीपीआईएम दे मोहम्मद यूसुफ तारीगामी होरें कुलगाम दी सीट जित्ती। नेशनल कांफ्रेंस दे डाक्टर बशीर अहमद वीरी होरें श्री गुफवारा बिजबिहाड़ा सीट थमां जेतू घोशत होए। जम्मू कश्मीर दी पूरी पराती स्थिति बारै जानकारी देआ करदे न आकाशवाणी दे विशेष संवाददाता संजीव जसरोटिया। मैं ये बोल सकता हूँ कि जिस तरह से आज के ये चुनाव हुए हैं और जिस तरह से आज रिजल्ट आए हैं, एक पीसफुली तरीके से आए हैं और मुझे लगता है कि इस तरह के रिजल्ट्स जम्मू कश्मीर के लिए एक बहुत बड़ी बात है। और अगर मैं ओवरऑल पूरी पिक्चर की बात करूं तो जिस तरह से नेशनल कॉन्फ्रेंस ने आज कश्मीर वैली में एक अपना डोमिनेंस दिखाया है, 48 सीट्स, 42 सीट्स ली हैं, छह कांग्रेस ने ली हैं, दोनों अलायंस ने, और उसके बाद पीडीपी तीन सीटें लेके उभरी है और उसके बाद आम आदमी पार्टी और सीपीआईएम का भी एक-एक सीट आया है। तो कश्मीर वैली में तो पिक्चर ये है, लेकिन जम्मू रीजन में बीजेपी का जो डोमिनेंस है वो बरकरार है। मैं ये बोल सकता हूँ कि बीजेपी की ये थोड़ी सी एक अच्छी बात है कि उन्होंने अपना जो कोर वोट है वो नहीं छोड़ा है और जम्मू रीजन में उन्होंने 29 सीटों पर कब्जा किया है। हालांकि 2015 में, 14 में इनकी 25 सीटें आई थी, चार इस बार ज्यादा आई हैं। और ये जो कोर वोट बीजेपी का है, बीजेपी ने उसको हिलने नहीं दिया, हालांकि उसकी उन्होंने और इजाफा किया है इसमें। तो ये इसमें बीजेपी की तारीफ करनी होगी। और दूसरी तरफ जो कांग्रेस, हम लोग सब ये सोच रहे थे कि कांग्रेस जम्मू के कुछ हिस्सों में अच्छा परफॉर्म करेगी, वो वाली चीज कांग्रेस की मिसिंग रही है इस बार चुनाव में। इन पर्टिकुलर जम्मू रीजन में एक सीट ले पाए हैं सिर्फ वो राजौरी क्षेत्र से, और बाकी वो उनका परफॉर्मेंस अच्छा नहीं रहा है। आप देखिए, रमन भल्ला एक बड़े कद्दावर नेता हैं, वो हारे हैं। लाल सिंह हैं, वहाँ वो बहुत एक बड़े मार्जिन से हारे हैं, 14,000 के लगभग वोट से हारे हैं वो बसोली से। तारा चंद हैं, वो हारे हैं, वो डिप्टी सीएम रहे हैं। तो बड़े-बड़े नेता कांग्रेस के हारे हैं और कांग्रेस को मुझे लगता है कि इंट्रोस्पेक्शन वो करेगी पार्टी अपने हिसाब से, लेकिन बीजेपी को यहाँ दाद देनी पड़ेगी कि उन्होंने अपना जो कोर वोट है वो हिलने नहीं दिया है। जो इनके जो हिंदू डोमिनेंट एरियाज हैं, आप इसकी उधमपुर की बात कर लीजिए, चारों चारों सीटों पर उन्होंने कब्जा किया है। जम्मू की दो सीटों पे कुछ लग रहा था कि जम्मू रीजन की, कि कांग्रेस इन सीटों पे कब्जा करेगी, लेकिन वो नहीं हो पाया है। तो ये एक तरह बीजेपी को एक ये सेटिस्फैक्शन ज़रूर प्रोवाइड करवाएगा कि हमने जो जम्मू रीजन में जिस तरह से हमने अपना डोमिनेंस दिखाया है, वो पार्टी को आगे की स्ट्रेटेजी को बढ़ाने के लिए लेके जाएगा। और दूसरी बात ये है कि ऐसे लग रहा था कि जैसे एक नैरेटिव सेट हुआ था सबसे पहले कि बीजेपी की तरफ से एक नैरेटिव सेट हुआ था कि इस बार हिंदू सीएम बनाएंगे हम, चेहरा बनाएंगे। कम से कम ये जो कांग्रेस और एनसी का अलायंस है, इन्होंने इस बात को सिद्ध नहीं होने दिया है और 48 सीटों के साथ वो गवर्नमेंट फॉर्मेशन की तैयारी में है। अब हमें सिर्फ ये देखना ही है कि वो कब, किस समय वो एलजी से मिलते हैं और अपना क्लेम स्टेक करते हैं। लेकिन फिलहाल जो स्ट्रेटेजी कांग्रेस और एनसी की रही है इस पूरी इलेक्शंस में कि बीजेपी को जो सीएम कैंडिडेट बनाने की बात चल रही थी और बीजेपी को सत्ता से ऐसा बाहर करने की जो बात चल रही थी, उसमें वो फिलहाल अब तक कामयाब रहे हैं। और अब आगे की राजनीति किस तरह से करवट लेगी, वो देखने वाली बात होगी। संजीव जी, नेशनल कॉन्फ्रेंस ने ये बोला है कि हमें जल्दी से जल्दी स्टेटहुड चाहिए, इसके लिए हम सुप्रीम कोर्ट जाएंगे, पार्लियामेंट में भी हम बात उठाएंगे। तो अब जो हमारी पूरी रियासत की वो अभी जो पॉलिटिक्स होगी, वो इस पे भी डिपेंड करेगी कि जो ये दोनों पार्टियां जो जीत के आई हैं, जो गवर्नमेंट फॉर्मेशन बनाने के अभी कगार पे हैं, वो किस तरह से अभी अपना नेक्स्ट स्टेप लेती हैं, ये देखने वाली बात होगी। चलो संजीव, जम्मू कश्मीर दी ताज़ा स्थिति बारै जानकारी देने आस्तै तुंदा मता-मता धन्नवाद। रामबन थमां नेशनल कांफ्रेंस दे मेदवार अर्जुन सिंह राजू होरें जित्त हासल करने मगरा बोलदे होई आखेआ। देखिए, सबसे पहले तो मैं ऊपर वाले का शुक्रिया अदा करता हूँ, अपने माता पिता का, अपनी पार्टी की हाई कमांड का, जिन्होंने हमें यहाँ रामबन की नुमाइंदगी करने के लिए मैंडेट दिया, और उसके बाद यहाँ की पूरी रामबन कॉन्स्टिट्यूएंसी की आवाम, जिन्होंने इस जमहूरी फेस्टिवल में जो पार्टिसिपेट किया। और ये सिर्फ अर्जुन सिंह की जीत नहीं है, नेशनल कॉन्फ्रेंस की जीत नहीं है, ये जमहूरियत की जीत है। 10 साल बाद जो है लोगों को अपना डेमोक्रेटिक राइट जो है इस्तेमाल करने का मौका मिला था, तो आज उन्होंने वो इस्तेमाल किया। और हमें जिस तरीके का जो प्यार मोहब्बत लोगों ने, इस पूरे रामबन के इलाके ने दिया है, मैं उनका अपने तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। तोआईं रियासी थमां भारतीय जनता पार्टी दे मेदवार कुलदीप राज दुबे होरें जित्त हासल करने मगरा मीडिया कन्नै गल्लबात करदे होई आखेआ। ये भारतीय जनता पार्टी की जीत है, खासकर ये रियासी के अवाम की जीत है और गरीबों की जीत। ये जीत जो आज हुई है, ये कोई भी किसी एक तबके से नहीं, आम पूरी पब्लिक की जीत हुई है। इन लोगों ने पूरा खून पसीना लगा के ये जो 20 दिन कैंपेन की और लोगों को बताया भारतीय जनता पार्टी की जो नीतियां हैं, भारतीय जनता पार्टी की जो स्कीमें हैं, जो नरेंद्र भाई मोदी जी ने गरीबों के लिए किया है, ये उसकी जीत। पुंछ हवेली थमां नेशनल कांफ्रेंस दे मेदवार एजाज जान होरें अपने विचार सांझा करदे होई आखेआ। पुंछ की आवाम का और पार्टी के तमाम वर्कर हजरात का, अपने दोस्तों का, जिन्होंने पुंछ के अंदर, पूरी रियासत के अंदर, पूरे मुल्क से, मुल्क के बाहर से जो सपोर्ट किया। अलायंस के इस्तेहकाम के अभी पार्टी लीडर रामगढ़ थमां बीजेपी मेदवार डाक्टर डी के मन्याल होरें अपने विचार जित्त मगरा सांझे करदे होई आखेआ। आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, जिनकी पॉलिसीज और पब्लिक वेलफेयर की जितनी स्कीम्स हैं, जब वो यहाँ पे लागू हुई हैं, लोगों ने उनका समर्थन किया है और अपनी सहमति जताई है कि 370 हटाना जरूरी था, राम मंदिर बनाना जरूरी था। जम्मू कश्मीर के अंदर जो विकास हुआ है, जो डेवलपमेंट हुई है, उस पर अपनी मोहर लगाते हुए जम्मू कश्मीर की जनता ने अपनी सहमति देके आज सांबा जिले की तीनों की तीनों सीटें जो है वो हमने जीत कर आदरणीय प्रधानमंत्री जी की गोदी में डाली है। मैं अपने वोटर्स, अपने सपोर्टर्स, अपनी मातृशक्ति, अपने युवाओं और बुजुर्गों का धन्यवाद करता हूं, जिन्होंने पार्टी पर विश्वास किया, आदरणीय प्रधानमंत्री जी पर विश्वास किया। उधमपुर थमां बीजेपी मेदवार बलवंत सिंह मनकोटिया होरें जित्त मगरा आखेआ। देखिए, जो 25-30 दिन का समय था, एक महीने से भी कम समय था, और उस समय में जो कैंपेन के दौरान जिस तरीके से लोगों ने विश्वास मेरे ऊपर किया है और जिस तरीके से अपना आशीर्वाद, सहयोग, साथ और समर्थन पूरे चनैनी घोड़ी विधानसभा क्षेत्र के बुजुर्गों ने, युवाओं ने, मेरी माताओं ने, बहनों ने, युवा साथियों ने किया है, तो मेरे लिए एक कभी ना भुलाने वाले पलों में से एक होगा, यादगार पलों में से एक होगा। और मैं हमेशा हमेशा के लिए चनैनी घोड़ी विधानसभा क्षेत्र के सभी वर्गों के लोगों का तहे दिल से अभिनंदन भी करूंगा और हमेशा हमेशा के लिए याद भी रहूंगा। किश्तवाड़ थमां बीजेपी मेदवार शगुन परिहार होरें जित्त मगरा आखेआ। सरकार की नहीं, भारतीय जनता पार्टी की और किश्तवाड़ के राष्ट्रभक्त समाज की है। और मुझे लगता है पूरे जम्मू कश्मीर के लोगों की ये जीत है। ये शगुन परिहार की जीत नहीं, ये आप सब लोगों की जीत है। तो आप सब लोगों के, मैं सुनील जी की तरफ से भी और अपनी तरफ से भी और भारतीय जनता पार्टी के प्रत्येक कार्यकर्ता की तरफ से आप सब लोगों की मैं शुक्रगुजार हूँ, धन्यवादी हूँ कि आप सब लोगों ने मीडिया के माध्यम से घर घर तक हमारी आवाज़ को पहुँचाया, हमारी पार्टी का जो है मैनिफेस्टो वो घर घर तक पहुँचाया। इसके लिए मैं आपकी किश्तवाड़ विधानसभा हलके थमां शगुन परिहार होरें जित्त हासल कीती। उनें नेशनल कांफ्रेंस दे दिग्गज नेता ते साबका मंत्री रेही चुके दे सज्जाद अहमद किचलू होरें गी शिकस्त दित्ती। आम आदमी पार्टी दे नेता मेहराज मलिक होरें डोडा थमां जित्त हासल कीती। उनें साबका मंत्री ते नेशनल कांफ्रेंस दे मेदवार खालिद नजीब सोहरावर्दी ते साबका मंत्री ते डीपीएपी दे मेदवार अब्दुल मजीद वानी होरें गी शिकस्त दित्ती। सुर्गवासी सांसद मदन लाल शर्मा हुंदे पुत्तर सतीश शर्मा होरें जित्त हासल कीती। उनें साबका उप मुक्खमंत्री ते कांग्रेस दे दिग्गज नेता ताराचंद ते भारती जनता पार्टी दे मेदवार राजीव शर्मा होरें गी हराया। आजाद मेदवार डाक्टर रामेश्वर सिंह होरें बनी थमां जित्त हासल कीती। उनें भारती जनता पार्टी दे नेता जीवन लाल होरें गी हराया। इंद्रवाल विधानसभा हलके थमां प्यारे लाल शर्मा होरें जित्त हासल कीती। साबका एमएलए चौधरी मोहम्मद अकरम होरें सुरनकोट थमां आजाद मेदवार दे तौर पर जित्त हासल कीती। शबीर अहमद होरें शोपियां थमां आजाद मेदवार दे तौर पर जित्त हासल कीती। बनिहाल थमां नेशनल कांफ्रेंस दे सज्जाद शाहीन होरें जित्त हासल कीती। पीडीपी दे वहीदुर रहमान पर्रा होरें पुलवामा थमां जित्त हासल कीती, जिसलै के कंगन थमां नेशनल कांफ्रेंस दे मियां मेहर अली होरें जित्त हासल कीती। विजयपुर दी जेकर गल्ल करचै तां विजयपुर थमां सुरजीत सिंह सलाथिया होरें साबका मंत्री सरदार मनजीत सिंह होरें गी शिकस्त दित्ती। केई सारे दिग्गज नेताएं गी अज्ज हार दा सामना बी करना पेआ। इंदे च कांग्रेस नेता ते दो बारी सांसद रेही चुके दे ते साबका मंत्री चौधरी लाल सिंह होर बी शामिल न। लाल सिंह होरें गी भारतीय जनता पार्टी दे नेता दर्शन कुमार होरें हराया ऐ। भारतीय चुनां आयोग दी वैबसाइट मूजब 66 ब'रें दे लाल सिंह होरें गी 15,840 वोट हासल कीते। उनेंगी दर्शन कुमार होरें 16,034 वोटें कन्नै हराया। कांग्रेस दे इक होर नेता ते साबका अध्यक्ष वकार रसूल वानी होरें बनिहाल थमां चुनां हारी गे। कांग्रेस नेता रमन भल्ला ते तारा चंद होरें गी बी हार दा सामना करना पेआ ऐ। रमन भल्ला होर आर एस पुरा जम्मू दक्खन ते तारा चंद होर छंब थमां चुनां हारी गे। जम्मू ईस्ट थमां योगेश साहनी होर चुनां हारी गे। मढ़ विधानसभा हलके थमां मुला राम होर बी चुनां हारी गे थे। थन्ना मंडी थमां साबका मंत्री शब्बीर खान होर चुनां हारी गे। साबका मंत्री यशपाल कुंडल होर रामगढ़ थमां चुनां हारी गे हे। जम्मू नार्थ थमां अजय सढोत्रा होर चुनां हारे न। भारतीय जनता पार्टी दे नेता जुल्फकार चौधरी होर बुद्धल थमां ते जम्मू कश्मीर भारतीय जनता पार्टी इकाई दे अध्यक्ष रविंदर रैना होर बी चुनां हारी गे। जम्मू कश्मीर विधानसभा चुनाएं दे अज्ज आए दे नतीजें च सत्त आजाद मेदवार जेतू घोषित कीते गे न। जम्मू जिले च साबका सांसद ते कांग्रेस दे नेता मदन लाल शर्मा हुंदे पुत्तर सतीश शर्मा होरें बतौर आजाद मेदवार छंब हलके थमां जित्त हासल कीती ऐ। उनें 33,985 वोट हासल करियै अपने नेड़मे हरीफ बीजेपी दे राजीव शर्मा गी 6929 वोटें कन्नै हराया, जिनेंगी 27,056 वोट हासल होए। तोआईं इस्सै सीट पर साबका उपमुक्खमंत्री ते कांग्रेस दे कार्यकारी अध्यक्ष तारा चंद त्रीये नंबरै पर रेह्, जिनेंगी छड़े 16,449 वोट थ्होए। इस्सै चाल्ली इंद्रवाल हलके च प्यारे लाल शर्मा नां दे इक आजाद मेदवार नै साबका मंत्री गुलाम मोहम्मद सरूरी होरें गी 643 वोटें कन्नै हराया। प्यारे लाल शर्मा होरें गी 14,195 वोट हासल होए, जिसलै के सरूरी होरें गी 13,552 वोट थ्होए। सरूरी बी बतौर आजाद मेदवार चुनां लड़ा करदे हे। तोआईं कठुआ जिले दे बनी विधानसभा हलके च बी आजाद मेदवार डाक्टर रामेश्वर सिंह होरें बीजेपी मेदवार ते साबका विधायक जीवन लाल होरें गी 2048 वोटें कन्नै हराया। रामेश्वर सिंह होरें गी 18,672 वोट हासल होए, जिसलै के जीवन लाल 16,624 वोट गै हासल करी सके। इस्सै चाल्ली सुरनकोट असैंबली सीट पर नेशनल कांफ्रेंस थमां बक्ख होइयै बतौर आजाद मेदवार चुनां लड़ा करदे चौधरी मोहम्मद अकरम होरें कांग्रेस दे मेदवार मोहम्मद शाहनवाज होरें गी 8851 वोटें कन्नै हराया। उनेंगी 34,201 वोट हासल होए। थन्ना मंडी विधानसभा सीट पर बी आजाद मेदवार ते रिटायर जज मुजफ्फर इकबाल खान होरें 32,645 वोट हासल करियै सीट अपने नांऽ कीती। उनें बीजेपी दे मेदवार मोहम्मद इकबाल मलिक होरें गी हराया, जिनेंगी 26,466 वोट थ्होए। तोआईं बारामूला थमां सांसद इंजीनियर रशीद दे भ्राऽ खुर्शीद अहमद शेख नै लंगेट थमां ते शब्बीर अहमद नै शोपियां विधानसभा सीट परा बतौर आजाद मेदवार जित्त हासल कीती ऐ। भारतीय वायु फौज अज्ज अपना स्थापना दिवस मना करदी ऐ। इस सिलसिले च चेन्नई दे तांबरम एयर फोर्स स्टेशन पर पैहली बारी इक कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। इस मौके पर सीडीएस जनरल अनिल चौहान होरें झंडा चाढ़ेआ। वायु सेना प्रमुख एपी सिंह होरें परेड दा निरीक्षण कीता ते बेहतरीन ते वायु फौज दिएं उत्कृष्ट प्रदर्शन करने आलिएं यूनिटें गी पुरस्कार ते प्रशस्ति पत्र भेंट कीते। इस मौके पर परेड गी संबोधित करदे होई वायु सेना प्रमुक्ख होरें आखेआ जे दुनिया भरै च सुरक्षा दे ताज़ा हालात ते हिंसक संघर्ष गी दिक्खदे होई देसै दी वायु सेना दा सक्षम ते निग्गर होना अत्त जरूरी ऐ। उनें आखेआ जे देसै दी सुरक्षा ते हितें दी बत्ता पर औने आह्लियें कुसै बी चुनौती कन्नै निब्बड़ने लेई वायु सेना गी पूरी चाल्ली त्यार रौह्ना होग। हरियाणा च बी अज्ज 90 असैंबली हलकें लेई पाए गेदे वोटें दी गिनतरी दा कम्म चला करदा ऐ। उत्थै अजें तगर 43 सीटें दे नतीजें दा ऐलान कीता गेदा ऐ। इंदे चा बीजेपी ने 31 सीटां जित्ती लैती दियां न ते ओह् 18 सीटें पर अग्गें चला करदी ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। जम्मू कश्मीर असैंबली चुनाएं दे अज्ज घोशत नतीजें च नैशनल कांफ्रेंस 42 सीटां जित्तियै सब्भनें शा बड्डी सियासी पार्टी दे तौर पर उब्भरियै सामने आई ऐ। बीजेपी ने 29 सीटां जित्तियै असैंबली चुनाएं च अजें तोड़ी दा अपना बेहतरीन प्रदर्शन कीता ऐ। बीजेपी दिएं युवा नेता शगुन परिहार होरें नैशनल कांफ्रेंस दे दिग्गज नेता सज्जाद किचलू होरें गी हराया, जिसलै कि आम आदमी पार्टी दे मेहराज मलिक होरें द'ऊं साबका मंत्रिएं गी हराइयै डोडा दी सीट अपने नांऽ कीती। जम्मू कश्मीर विधानसभा चुनाएं च सत्त आजाद मेदवारें बी अपनी-अपनी सीटें पर बड्डे नेताएं गी हराइयै जित्त हासल कीती ते भारती वायु सेना अज्ज अपना 92वां स्थापना दिवस मना करदी ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।